सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 74वां गणतंत्र दिवस के पूर्व संध्या पर आज राष्ट्र के करतन संबोधित। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि जदयू से केकरो जाय से पार्टी के कोई फर्क न पड़े। राहुल गांधी दिग्विजय सिंह के बयान के बतौलन हास्यास्पद, कहलका सेना से सबूत दिखावे के कोनो जरूरत न है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बहादुर 11 गो लइकन से बातचीत कैलन, जिनकरा राष्ट्रीय बाल पुरस्कार से राष्ट्रपति कैलन है सम्मानित। बेंगलुरु के केआर मार्केट इलाका में फ्लाई ओवर से एगो युवक 10-10 के नोट फेंकल, जेकरा से अफरा तफरी मच गई। बिहार के अनुदान देवे जाए वाला 2459 मदरसा के करावल जाए जांच, ई हाई कोर्ट के आदेश है। 30-31 जनवरी के बैंक कर्मी जा सकहथन हड़ताल पर। गया औरंगाबाद सीमा पर लड़ुआही और शिकारी कुइया जंगल में स्नाइपर बम बरसक राइफल के साथे 3500 कारतूस पुलिस बरामद कैल। रूस यूक्रेन लड़ाई के साल भर होवे वाला है, बाकी लड़ाई खत्म होवे के कोनो उम्मीद न है। नेपाल में भूकंप के झटका महसूस कैल गेल। रिक्टर पैमाना पर तीव्रता 5.8 आंकड़ गेल। एकर झटका दिल्ली में भी महसूस कैल गेल। अमेरिका में 4-5 जगह पर होयल गोलाबारी, जेकरा में 10 आदमी के है मौत के खबर। गया पटना रेल खंड पर मेगा ब्लॉक होवे से ट्रेन चलल लेट लतीफ। वार्ड नंबर 11 से निर्वाचित कुंदन कुमार पर जानलेवा हमला होयल, इस्तीफा देवे के मिल रहा है धमकी। अतरी के पूर्व विधायिका कुंती देवी के प्रतिमा तेलडिहासिन पहाड़ पर 26 जनवरी के लगावल जाए। और अब कुछ खेल के समाचार। तीसरका वनडे में भारत न्यूजीलैंड के 90 रन से हरा के सीरीज 3-0 से तो जीतबे कैल, साथे साथे विश्व वनडे रैंकिंग में नंबर 1 पर पहुंच गया। कप्तान रोहित शर्मा और शुभम गिल ठोकलन शतक। हॉकी विश्व कप में स्पेन के हरा के ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड के हरा के बेल्जियम सेमीफाइनल में जगह बना लेला। ऑस्ट्रेलियाई ओपन के आर्जेनिका सेमीफाइनल में पहुंच गया। ठंडा कम रहा है, तैयो ठंडा से बचते। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।